ये साला पगला गे का, कइसे नंगा वंगा कहिथे? मैं तो चड्डी पैंट सबो पहिने हंव। अबे सरदार, ते नंगा। सहर रेला हे तेका फसर फसर सुतते रही। दिखे बर श्याम सुंदर, अउ पादे बर धमक्का। अरे टुरा, दिन भर फ्री फायर खेलथस, चल धान लुए ला। फेर चालू होगे तोर चोचला। निपोर नी जाय मोर धान लुए बर। जब ले धान बोआए, भुतियार बना के रखे हो मोला। नांगर जोते बर बइला के संग म फांद देव। बियासी करवाहो, निंदई करवाहो, चलई करवाहो, अब धान लुए बर कहत हो। धान लुए बर जाय बर कहूँ खिच्ची किरिया पार दूँ मैं। अतक टाय टाय काबर करत हस रे? बनिहार नी मिलत तभे कहत हों का? भारी टाय टाय करे बर सीख गेस बे, मारहूँ नी थपरा ला, मुड़ डारबे साले। भले मुड़ डारहूँ, लेकिन धान लुए बर नी जांव। नानी के, अउ एकर पावर ला देख। भारी टाय टाय करत हे, हटा के दे ना टुरा ला। ते चुप्पे चाप रह बड़का दाई। अगर मैं लगाहूँ ना, त अपन बाबू ल याद कर डारबे। ये दे, एक झन महारानी, लुवई टोरई के दिन में अतेक बेर ले सुत के नी उठे। सब बनिहार खेत पहुंच गे होही अउ अभी तक ले नींद भांजत हे। ये दे, सुंदर हे कहिके भारी सहर ले मांग के लाहे। सहर रेला हे तेका फसर फसर सुतते रही। दिखे बर श्याम सुंदर अउ पादे बर धमक्का। अई उठ ना या फूलचुकी, धान लुए ल जाबो। ये उठा गुड्डू तोर डौकी ला। का होगे भौजी, का होगे? ए देख तोर डौकी ला, अतेक बेर होगे फसर फसर सुतत हे। अबे उठ ना रे चकाड़ो, तोर बेरा नी होय का? क्या हुआ जी, इतना जोर जोर से क्यों चिचिया रहे हो? अरे जकाड़ो, धान लुए बर जाना हे, 9 बजे ले सुते हस। वाह, मैं अपने पापा पुरखा में कभी खेत नहीं गई हूँ और तुम मुझे धान लूने जाने के लिए बोल रहे हो। पापा पुरखा में नी गे हस ना, बने करे, अब डौका पुरखा में जाय लागी। चल जल्दी तैयार हो। हमन तो नी गे रहेन या, हैं? हमन तो नी सीखे रहेन कुछु ला, अब तो सीख गेन का? और एती तेती का टायगा तो मैं नहीं जानती। अरे तो चल तो सही, चार कर पर लुबे नी साले ला। ठीक है, आप लोग रेंगे रहो, मैं आ रही हूँ। ई दद्दा, इतना बड़े खेत को लूना है, मेरा तो रगड़ा पक जाएगा। वाह रे जकाड़ो, 1 एकड़ के लुअर ले तो रगड़ा पक जाही। अब बात तो अइसे करथस जानो मानो खेत भर ला एके झन लुबे। हार्वेस्टर में ही लुआते जी, सबका यहाँ जांगर तोड़वाने लाए हो। अरे जकाड़ो, एहा खाए के धान ए, अब्बड़ झरतीस अउ नुकसान होतीस, तेखर सेती एला हाथ में लुवत हन। त सबोच धान तो खाने के लिए होता है क्या जी? कौन सा धान पीने के लिए होता है? अरे जकाड़ो, मतलब ये बेचे के धान नोहे, घर में रख के खाए के धान हरे। कभू कभू मैं ये सोच में पड़ जाथंव साले ला कि तोर कर दिमाग है भी कि नहीं है। वाह, काकी कर दिमाग हे कका। वो बात अलग हे कि ओला उपयोग करे बर नहीं जाने। हाँ गुड्डू, तुम भी मेरा मजाक उड़ा लो। नहीं काकी, मैं तोर सपोर्ट करत रहे हंव। चलो जल्दी जल्दी लुवो, तहान आज कुकरी साग खाबो साले ला। ठीक है जी, देखना मैं कितना लकर धकर लूती हूँ वो। अई सुन न बहिनी फूलचुकी, तोर बबा ल तो वहाँ सुते सुते मर गे कथे या। वाह दे, त कोन खड़े खड़े मरथे या? सभी तो सुते सुते मरते हैं क्या? वइसे नी कहंव रे दुखाही, नींद परे परे मर गे कथे का कथों या। हाँ, उसने तो बताई थी मम्मी, मुंदरहा किन पता चला बोल रहे थे। वाह, मैं सुनी हूँ दीदी कि रमौतीन के टूरी अउ ओ पारा वाले छोकरा के बेटा भाग गए हैं करके। जान दे वो, चाटे कस करत हे रोगही रोगहा मन ह। नान नान हे अउ लाहो ले कस करत हे। ए डौकी जात मन के चारी चुगली, कोन जनी कर मन के मुंह पिराथे धुन नी पिराथे। चलो जल्दी जल्दी लुवो, लफर लफर धुंकत हो। वाह, थोड़ा बहुत सुरताएंगे नहीं क्या? कनिहा के ऊपर टेरगा गया हूँ। वाह, सुरताना उरताना नहीं, ये पाँत चघही ना तब सुरताहू। ए गा सरदार जी, क्या बोल ले? कुछ नहीं, दू ठन टेपरी बांचे तेला लू देबे का? की गल्ला? ए साले का गल्ला वल्ला कथे? गल्ला वल्ला नहीं गा, ओ पार दू ठन टेपरी खेत हे तेला लूना हे। अच्छा ठीक है, कर देंगे तोड्डा काम। ए सारा का का कथे तोड्डा फोड्डा, कुछ समझ में घलो नहीं आय। काय कहेगा? अरे मुंडिया, ठीक है, कर देंगे तोड्डा काम। ए सारा का मुंडा फुंडा कथे कथों? नी गा, मैं मुंडा नो हों, तीर तीर वाला कटवा हों। मोर खेत ला मुंडा करना हे। ओए ठीक है चंगा। ए साला पगला गे का, कइसे नंगा वंगा कथे? मैं तो चड्डी पैंट सबो पहिने हों। अबे सरदार, ते नंगा। रुक खोतिया, अभी तेरे टोटे टोटे कर देंगे। ए साला काला छोचिया कथे। अउ काला टोटे टोटे कर देंगे कथे, साला पागल हे तइसे लागथे। भाग ददा उतरा तइसे लागथे साले ह। का बताओं, ए रोगहा ला धान लुए में जांगर टूटे कस लागे दई। कइसे रे, मटबटाए बर हो जाथस, अउ धान लुए बर उसरत नहीं तोला। ढेरिया ढेरिया आग लुवत हे बन चका। अइसने लुआ लुआ का? ओ काय किथे, ओ इंस्टाग्राम कथे का, तेमे रील्स बनाए बर, अउ फोटो खींचे बर अघवा जथो। अब धान लुए बर आओ त फाटत हे। अरे कइसनो लुए लइका, लुवत तो हे का? काबर मार ओला घघोले कस करत होबे? ले बेटी, तोर हिसाब से लू। कइसे फुलचुकी, धान लुए बर आस या? नहीं, ब्यूटी कॉन्टेस्ट म आहूं। तो दिखत नहीं हे रे, धान लुए ला धुन का करत हूं तेला? जले मुंह नमक छीटे बरोबर पूछत हस। नहीं, एको घाव नहीं देखे रहेंव त पूछ परेंव। अब देख डरेस ना, तोर जी जुड़ा गे। अब भड़कथस काबर या? का बताओं रे, धान लुए मोर दिमाग खराब हो गे हे। कइसे भटकत हस रे, हा खेत खार में? नहर ऊपर हमर हार्वेस्टर चलत ना। त काकर हार्वेस्टर हे रे? हमर घर पापा मंगाए ना पांच ठन हार्वेस्टर बाहर से। त ले न त रे, एक आध ठन ला हमरो खेत बर जुगाड़ दे। अरे तोर बर तो रे रानी हार्वेस्टर का हेलीकॉप्टर ला घलो जुगाड़ देहूं। अरे आके तोर खेत म। अरे हार्वेस्टर चलवावा का वो, मैं आके तोरे खेत म। ते बोल न पगली, तोर जतेक अकन खेत हे, फोकट में लुआ दूं मैं। त उसने हे त सुन ना मोर राजा, हमर सब्बो खेत ला हार्वेस्टर में लुआ देना हे। ते बोल देस न पगली, लुआ गे समझ। त तोर बाबू तो गारी नहीं दिही जी? अरे जानही तब तो गारी दिही, सारी लेन देन ल त मैं देखत हूँ। तोर बाबू ल बता देबे, इही पांच बस ल लुही, तन बाकी ल छोड़ दे रही, हमर हार्वेस्टर में लुआबो। त ले ठीक हे बेबी, चलत हूँ मैं ह। ओके, बाय बाय मोर राजा। तो संगवारी हो, मेरी धान लुआई आप लोगों को अच्छा लगी होगी तो वीडियो को लाइक करना और अधिक से अधिक शेयर करना। और संगवारी हो, उस सब्सक्राइब वाले बटन को आप लोग चाहे हंसिया में काटो, लुआई करो या फिर फाड़ो, लेकिन क्लिक हो जाना चाहिए। धन्यवाद संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। जय जोहार।